Hi friends, welcome to my new blog. और तोहर तो देखत रहा मैं कहाँ जाता हूँ, बहुत बड़का बाल्टी धर दो। और आज मैं बिहाने उठ रहा हूँ कम से कम 5:30 बजे, बहुत लेट में उठलो। गरम भी बहुत जोर शोर लगाते रहे और हवा भी चलक तो नींदा गलो मैं। और उठलो 5:30 बजे। 5:30 बज के उठ के देखा था तो लाइन भी निखे और मतलब चटनी उटनी मन के पूरा पीसे के रहे। देखता रहा बाउंड्री बाटे हमार घना तालाब कहन से बाटे हो और लाइन भी भाई जाए रहे, चटनी उटनी मन के पीसे के नहीं पारलो। और मोर अबा बना लग इडली और मोरे बना लग सांभर और बिलाती खट्टा में बना लो अपन बना लो। और उकर बादे उकर रेडी करके दुकान के ले गलो। बिहाने मोर इडली ठेला के ले गलो और कम से कम आज मैं रहो 10 बजे तक रहो, बहुत टाइम लग गया। 9 बजे तक मैं घुर जान। देखत रहा पांडुकर तालाब है, पानी गोटे सूखते जाते, पानी गोटे ई मुड़ी बटे रहे पूरा पूरा हिने आयर सटाल रही इस साइड बटे। देख पदरा पूरा धीरे धीरे पूरा आटाए जाते पानी। और एखन रौद दिन भी है और आज मौसम भी ठीक है। मैंने लगलो कम से कम 10 बजे कर हो गलक उतना टाइम तक। फिर आलो और रुके सब सामान के सरियाली घर भीतर ढुकाली और मतलब थोड़े सुन सांभर बच जा रहे, चटनी बच रहे, इडली सब खत्म हो गलक। फिर मोर चाचा रहे एक जन भीमा, वो रोड में रहे तो वह पूछला कि चटनी उटनी बच है कि नहीं बच। तो चटनी तो घरे भी लगल तो क्यों खाए नहीं, इसने बच जाला और डेली डेली बनात रहा खाए के भी मन नहीं करल। तो फिर भीमा के कहलो, भीमा गोटों घर गलक और डुबनी लेके अलग तो डुबनी में दिलो, लेकिन वो डुबनी पूरा फूल हो गलक। फिर मैं कहलो जा बाढ़ वाला लेके आओ, बाढ़ वाला अनलक डूबा के और एक डूबा पूरा हड़िया के हड़िया जैसे then ओहे लेके एक डूबा दिलो और ओके लेके भागलक। और गोटों फिर नहाए भागलक और बाद में ओके भात से खामो के कहलक, बोले ठीक है कहल। और बची हले मैं तो कहमू जे तय लेकन जाबे जितना बड़ा मैं यह तो घरे पास से रहा। और का करके तेतर गाछ भी है मना रोडे साइड में है और ओहे रोड है कि हमके गुजरे के पड़ल और वहाँ से आना जाना सब तो लगल रहल। और सब बड़ा मन वह तेतर साइड में है, फेणे में है बैठ रहे, यहाँ रौद सीजन भी है। और देख पता रहा ये गोटो हमारे झोपड़ी जन पुराना मकान जन पहले जन बनाए रही सहे वाला यह साइड बाटे आए जाऊँ। और वो भी मैं जात नहाक लाइन भी भाग दे तो घर से आलो लगभग यह 2-3 मिनट हुई है। और मतलब घरे सिंगड़ा उड़ो मन के मुड़लो जितना सिंगड़ा मन के और वहाँ से आलो और चटनी पीसत रहे मोराबा, लेकिन का होला कि लाइन फिर से भाग गलक। तो मैं आहो एखन नहाए देख पात रहा ए बाउंड्री के भीतर ढुकमू, लेकिन लाइन भाग गए और जोन पानी सप्लाई पानी रहा से गोटों धीरे धीरे मतलब गिरते रहल तो शायद उकर में हो जाई। और लाइन आई हल तो ठीक है बात है के जाए के देखी लब हुआ लाइन आहे कि नीचे भीतर ढुकले जाना पड़े। ताला उलू मार के रखे सुख के गोटे चाबी तो मोरे ठिन है, ओकर चाबी ताला के मोहे किन के देहो काहे कि मैं नहाए कान नहीं सेकर लगे भीतरे गोटे खेल ताला रहे, उ ताला के बाहरे मारत रहे। तो मैं का कर लो कि एक ताला किन के दिलो और यहाँ एखन ताला मारा थे अपने ठिन गोटे चाबी है और गोटे मोर ठिन है। तो ये उतरल रहे हमारे के बाउंड्री देखत रहा ये है ताला और इकर चाबी है मोर ठिन। रूप चाबी कहाँ गया देखा था 3 ठो चाबी है, लेकिन यहाँ कर सिंगल पीस ये 2 ठो घर के चाबी है और एक ठो है गोटो यहाँ के रखे। एखन ई ताला खोलमू। घर भीतर एंट्री हलक। अब पूरा इकर बाउंड्री भीतर ढुक गए। अब देखिल कि पानी आवत है कि नहीं आवत है। ये एक उकर पाइप हर और ये एक उकर नाल हर खोले वाला देखिल पानी चलाते कि नहीं। खोली तो खोल दे लेकिन पानी नहीं आवत। इकर मतलब लाइन भाई गए, पानी जन आवत रहल से पानी गोटा आधा पानी गोटों मतलब नहाए तक हो जाए, लेकिन आधा मन ढुक के शायद नहाए दहे और यहाँ हल्का पानी है नीचे बाटे देख पात रहा। और एखन लाइन भाई के हिसाब से मके यहाँ 5 मिनट तक बैठे के पड़ी, ओकर बाद लाइन आई होले है नहा पूरा गर्म घाट हो गए। और एखन लगभग हुआ थे वह 1 बजा थे मतलब सिंगड़ा मन के सब मन के मुड़ के सिराए दो और एक बार खोले के 4 बजे लगे तैयारी करके रेडी कर दे वहाँ डायरेक्ट जाके वहाँ दुकान में एक बार छाने है। तो हमार वीडियो ऐसे है देखते रहा और मैं नया वीडियो एक बार तोहर मन के लगमू और एक बार तोहर भेंट हम कल एक नया टॉपिक के साथ में।